जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आज मैं बनात हूँ भाजी सब्जी, और ये भाजी सब्जी हा, ये भाजी ला कौन सा भाजी बोलथे, आप मन कमेंट करके जरूर बताओ। मैं नहीं बताऊँ ये भाजी ला, अभी तो ये भाजी ट्रेंडिंग में चलत हे। चलो ठीक है, मैं भाजी ला मैं बनात हूँ आज, ठीक है। चलो मैं आप लोग बताहूँ। हाँ तो संगवारी हो, मैं ह कढ़ाई रखे हूँ, कढ़ाई में हल्का पानी ह उबल गए हे। अब उबले के बाद पानी उबलत हे, तो एमे एक कनी डालहूँ मैं मही। ये मही ला डाल दें, ठीक है। अब मही में ही मैं ह ये भाजी ला डालहूँ और एला ना उबालना है कम से कम 10 मिनट। और अगर आप मन ह कुकर में उबालत हो तो कुकर में भी उबाल सकते हो, ठीक है। तो फिर ये भाजी ला मैं डाल दे हूँ मही में और थोड़ा सा हल्का पानी डाल के, और उही में डालहूँ मैं ह एमे प्याज और टमाटर, ठीक है, और चना दाल डालहूँ। ये चना दाल वगैरह सब ला डाल के मैं ह 10 मिनट तक कम से कम पकाहूँ एला अच्छा से, ताकि अच्छा से ये भाजी ह जो खट्टा में अच्छा से फिंग जाए। और ये मैं मस्त ये लहसुन मिर्ची डाल के मैं बघारहूँ एला, ठीक है। तो एला मैं ह अभी 10 मिनट तक ये सब ला, ये प्याज ला डाल देती हूँ, ये सब ला अच्छा से डाल के मैं ह एला 10 मिनट कम से कम उबालहूँ। मैं ह अलवा जलवा बनाथों संगवारी हो, मैं एकदम अच्छा से, एकदम तड़क भड़क एकदम ऐसे नहीं बनाओ। मैं जो भी ये भाजी पाला मला मैं अच्छा से सिंपल ही बनाथों, जो भी हो अलवा जलवा। आप मन ला कैसे लगी मैं जो बनात हूँ वीडियो हा, ये भाजी ला कमेंट करके जरूर बताओ। मैं ह ये जो भी सब्जी है मैं अलवा जलवा ही बनात हूँ। तो भाजी है ज़्यादा, अगर आप मन ला भी अच्छा से आत होही तो मोला कमेंट करके बताओ, ठीक है। अब एमे मैं डालहूँ चना दाल। चना दाल डाले के बाद थोड़ा सा एला 10-15 मिनट तक उबालहूँ। अगर आप मन ह कुकर में उबालहू तो कुकर में ज़्यादा पाँच सीटी मत करो, एला दो तीन सीटी में अच्छा से उबाल के आप मन उतार दो, ठीक है। ओकर लिमिटेशन देख के आप मन पानी कतना डालत हो, मही कतना डालत हो, ये सब देख के आप मन कुकर में उबालो। तो तीन सीटी ही करो, ज़्यादा होही तो एकदम चटनी बन जाही। तेना कढ़ाई में मैं उबालत हूँ, मुझे तो कुकर में उबालना वगैरह पसंद नहीं है। तो कढ़ाई में एला मही, टमाटर और पानी हल्का से, प्याज ला डाल दो, चना दाल डाल दो, कम से कम एला 10 मिनट तक उबालहूँ मैं ह। और मैं काबर के जो खाना, सब्जी मैं जल्दी बनाहूँ, काबर के मोर गोसैया आने वाले हैं खाना खाए बर, तेकर कारण मैं थोड़ा जल्दी जल्दी बनात हूँ मैं वीडियो ला। और ये सब्जी ला भी, ठीक है, चलो मैं, ठीक है, आगे ला 10 मिनट तक उबलन दो, फिर मैं आगे आप मन ला बतावत हूँ। संगवारी हो, मोर 10 मिनट हो गए हैं। देखते हैं कितना उबल गए हैं यहाँ। ये तो उबल तो गए हे, हाँ। अब एला मैं हा अलग से निकाल के, अब एला ना, ये मिर्ची अउ लहसुन के फोरन देके एला मैं बघारहूँ मैं, ठीक है। चलो तो ठीक है, अब एला अलग से निकालत हूँ, फिर ये कढ़ाई में हा भूनहूँ मैं हा, ठीक है। संगवारी हो, मोर ये लहसुन मिर्ची कट गए हे और ये तेल भी गरम हो गए हे, तब मैं डालहूँ एमे लहसुन और मिर्ची। थोड़ा से ये कलर होए के बाद, लहसुन और मिर्ची कलर होए के बाद ना, मैं डालहूँ ये भाजी ला। संगवारी हो, लहसुन ह मोर लाल हो गए हे। अब एमे डालत हूँ भाजी। थोड़ा सा बचे रहिस मही, वही उबाले हों ते ह, वो पानी में ह डाल देत हूँ। ये भाजी ना संगवारी हो, मही में ही बहुत अच्छा लगथे। थोड़ा सा ये ह रसा ह पूरा भाजी में फिंगथे ना, तब अच्छा लगथे। त एमे मैं डालहूँ फिर थोड़ा सा हल्दी। मैं हल्दी डाल देथों, कोई मन ह इसने एकदम लहसुन मिर्ची में बघार देथे, फिर एकदम इसने ही सफेद सफेद खा लेथे, तो मोला उतना अच्छा नहीं लगे। त मैं थोड़ा सा हल्दी डाल देथों, मैं धनिया पाउडर तको, धनिया पाउडर भी डाल देथों। अब मैं डालहूँ नमक। अब एला अच्छा तरीका से बनाहूँ। अब ये सब लहसुन मिर्ची सब फिंगत ले एला थोड़ा सा अउ उबालहूँ मैं हा 10 मिनट, थोड़ा सा ये रसा सोख ले वैसे टाइप के। और थोड़ा सा चपचपा, चपचपा मतलब हमर छत्तीसगढ़िया में हमन चपचपा बोलथन, पर ये थोड़ा सा गाढ़ा होही ना सब्जी हा, तो थोड़ा सा फिर हमन उतार देबो। तो रसा के साथ खाबे तो बहुत अच्छा लगथे भाजी हा, ठीक है। और ये भाजी ला का भाजी बोलथे? हाँ, तो संगवारी हो, मोर तो भाजी बनत हे थोड़ा से अउ, और मैं सब चीज हल्दी, मिर्ची, और वो जो भी धनिया पाउडर है, नमक है, सब ला डाल दे हूँ मैं ह। और वो आराम से बनत हे, थोड़ा सा चपचपा मतलब गाढ़ा होही, तो फिर मैं उतार दूँ ओला मैं ह। मैं जो भाजी है, ज़्यादा भाजी वगैरह मैं ना बनात नहीं रहूँ। शादी से पहले तो मैं बिल्कुल नहीं बनात रहूँ, मात्र मैं शादी से पहले पालक भाजी, लाल भाजी और बंदे भाजी, खट्टा भाजी, चेज भाजी, ये सब भाजी जानत रहूँ। ओकर बाद शादी के बाद अतना सारा भाजी बनाए बर सीखे हूँ, तो मोला अब तो बहुत अच्छा लगथे। जो भी है गाँव के साग सब्जी मन बहुत अच्छा लगथे। घर में भी हमन बोथन, जो भी है मोर सासू माँ है, ससुर जी है, वो दोनों मिलके अपन जब समय मिलथे ना, तो अपन जो बाड़ी में है सब्जी मन ला अपन जो घर के खाए के लायक बो देथे। तो मोला अच्छा लगथे वो भाजी ह। और ये जो भाजी भी बनात हूँ, ये मोर खेत के हरे भाजी ह। बोलथे कि बाहर में 100 रुपया पाव, 200 रुपया पाव मिलत हे। मैं नहीं जानव कतना रुपया पाव मिलत हे, पर ये भाजी ह मोर खेत के हरे ह। हमर ससुर जी जाथे ना खेत में, तो वो फिर लाए रहिस हे भाजी ला, तब मैं भाजी ला बनात हूँ। और जो भी भाजी लात हूँ, कभी कभार तो मैं ह प्याज भाजी, चेज भाजी, ये सब हमर बाड़ी में हावे, वहाँ से मैं ह तोड़ के ला देथों। तो आप मन ये भाजी ला का भाजी बोलथे, मोला कमेंट करके जरूर बताओ। ज़्यादा टुकुर टुकुर देखो मत, तो जल्दी टाइप करो मोर, ये भाजी ला का भाजी बोलथे तेला। ठीक है, बहुत अच्छा लगथे भाजी ह, ये फेमस है। मैं अधिकतर मैं रोड में ड्यूटी वगैरह जात रहिथों ना, तो देखत रहिथों तो बहुत लेथे भाजी ला। तो सब झन जानत हो ये भाजी ला का भाजी बोलथे ला। ठीक है संगवारी हो, मोर सब्जी ह बने बर हो गए तैयार। आप मन ला ये मोर सब्जी ह कैसे लगिस हे, कमेंट करके जरूर बताओ। और वीडियो आप मन ला कैसे लगिस हे, आप मन जरूर बताओ। और आप मन ला पसंद आइस तो मोर चैनल ला लाइक करो, सब्सक्राइब जरूर करो। और आप मन ला छत्तीसगढ़िया गोठ बात मन ह आप मन ला कैसे लगिस हे, आप मन जरूर कमेंट करके बताओ। धन्यवाद। जय छत्तीसगढ़।